तू बेटा के मुंडी चोरा लेल होए। स्वामी। हाँ। बाबा केना जान गेले स्वामी? हे हे बाबा अंतर ध्यान हेते। स्वामी। एने सुनो ने। हाँ। हरिनिया टाइम नहीं है, बाबा चल जात भूखल। बाबू सा मन में सोच लिए कि बेटा तो मरिए गेले, बेटा के मुंडियो टा देख के धैर्य बांधबे। ऐसे होते बाबा कल के कूट के दे दिल। ठीक छे स्वामी, जो कल के तम ठीक छे, जल्दी दे दियो। बाबा महाराज बहुत गुस्सा है छे। ठीक ठीक। ए हो राही हा बाबा तू सहाय, रामा राजा राही हा हो हरिया रे बकवा है होया। और ये आप हैं। ओ! और ये आप हैं बेचन बाबूजी पंडित जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा के साथ 51 रुपए से नवाजे हैं, पुरस्कार दिए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या की भंडार हो, धन संपत्ति के अपार हो। जय हिंद, जय भारत। अब कूटा है कूटा, दान कल कहो, दान कल कहो, दान कल कह बाबा धर्मराज के खाता में दान कल कह बाबा धर्मराज के खाता में दान कल कह। दान कैल कह दानी, दान कैल कह दानी, दान कैल कह बाबा धर्मराज के खाता में दान कल कह बाबा धर्मराज के खाता में दान कल कह। आए समाज बाबा आई बेटा के मुंडी के कुटे छी समाज बाबा। आगे माता जी, आगे तो हारे सुम रात गई। एक बेटा के मुंडी के कुटी। हरिणिया। एहे नहीं भला। स्वामी। हाँ। मांस के तभियो भी फर्क पड़ रहल छै। तभियो ने फर्क पड़े छै। ठीक छै, हम बाबा महाराज से पूछै छियै। पूछियो स्वामी। बाबा महाराज। हाँ हरि सेवा। अपने कहलिए सरकार बेटा के मुंडी चोरा के रखलो, कुट के दे तब सीज जेते। महाराज ओहो देलिए तब पर भी नहीं सीज रहले गुरुदेव। नहीं सीझै छै हरि सेवा। नहीं सीझै छै महाराज। हे हो हरि सेवा कहो। हाँ हाँ महाराज। हरिणिया के दहिना टांग धड़कल छील में जा कहियो लगा देते। हाँ प्रभु जी। अब तू अपना दहिना हाथ से मांस के लाड़ी हो। ठीक छै महाराज। मांस एकदम बिल्कुल सीज जेते। अपने के आज्ञा के पालन करबै गुरुदेव। हो माया के रचना रचिए देवई। हाँ महाराज। जल्दी करा, नहीं तो तोरा दुआर से चल जाएगा। नहीं नहीं महाराज, अपने बैसो बाबा भए गेलै, बहुत जल्दी भए जेतै या बाबा। जल्दी करो, बहुत तुरंत विलम्ब कह भऽ रहल छै। गेलै। बाबा बैसो अपने बाबा। हे हरिणिया, जल्दी कर। स्वामी। हाँ हे। की कहलक बाबा? हे हे गुरु महाराज कहलकै हरिणिया के दहिना टांग धधकल चूल्हा में लगा दो। हरिदास तो अपन दहिना हाथ से लारा मांस के, देखो तुरंत सीज जेते। स्वामी, केना धधकल चूल्ही में? हे हरिणिया, जब एते कष्ट के खेप ले लिए तो ये हो कष्ट भला। चलो लगा दो।